अरे रई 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 रई। अरे लोग एगो में रहेला परेशान ये भैया, हम दू दू गो मेहरी के कैसे झेली। सिंगल बैट से एक के बेर में हम डबल बॉल कैसे खेलब डेली डेली। अरे रई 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 रई। जब बियाह कैला हमसे ऐसैया जीता, निवाह कैसे भी करही के पारे। आ जब बीच पे उतर गईला ता दूनु बॉल एक ही बैट से पारा पारी खेलही के पारी। अरे रई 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 रई। उनका में सौटी शुरुआत बोला केकरा से करी। गले टंगाइल बा ढोली ए भैया, अब तो बजा वही के पड़ी। जलेबी के तर से लुकुरिया, बड़ा मजा रसगुल्ला में।